रउआ अगर विदेश जाए के इच्छुक बानी, अपना परिवार के स्थिति बदले के चाहतनी, अपन हालात बदले के चाहतनी, तो विदेश जाए के सुनहरा अवसर रउआ के इस्कॉन प्रशिक्षण केंद्र जौन देवरिया में बा उ ले आइल बा। रउआ एजा विदेश जाए के चाहतनी तो हर ट्रेड के एजा वांट बावे। रउआ हमरा चैनल पर देख सकतनी कि जब जब एजा वांट आई तो रउआ के हम बतावे के कोशिश करें। एजा रउआ विदेश जाए से संबंधित फिटर के काम जानतनी, प्लम्बर के काम जानतनी, पाइप फैब्रिकेटर के काम जानतनी, फोरमैन, चार्जेंट, टिग एंड आर्क वेल्डर के काम जानतनी, इलेक्ट्रीशियन के, प्लम्बर के या हेवी ड्राइवर के भी काम जानतनी। तो एजा तमाम प्रकार के वांट बावे। रउआ इस्कॉन प्रशिक्षण केंद्र देवरिया में जौन की मदनी मस्जिद के पास में बा, ओजा रउआ आके इंटरव्यू देके रउआ विदेश जा सकतनी। रउआ देख सकतनी कि इहे इस्कॉन प्रशिक्षण केंद्र बा। एजा ट्रेनिंग भी दिहल जाला। एजा रउआ वेल्डर अगर बानी तो यही जी रउ टेस्ट भी होई। एजा क्लाइंट इंटरव्यू चलेला। एजा कोनो फंसावे वाला डर नहीं खे। आई रउआ एजा जे इस्कॉन प्रशिक्षण केंद्र के मालिक बानी अजय कुमार सिंह, वहाँ से जानल जाई कि कौना कौना वांट के यहाँ के एजा इंटरव्यू करावे नी का एजा सुविधा बा। सबसे पहले तो रउआ के हमारा चैनल में स्वागत बा। आप लोगों की भी बहुत बहुत स्वागत बा इस्कॉन ट्रेनिंग सेंटर में। कौना कौना ट्रेड के भैया रउआ इंटरव्यू करावे? हमारे वहाँ शटरिंग कारपेंटर, स्टील फिक्सर, मेसन, इलेक्ट्रीशियन, प्लम्बर, पाइप फिटर, पाइप फैब्रिकेटर, स्ट्रक्चरल फिटर, स्ट्रक्चरल फैब्रिकेटर, इंस्ट्रूमेंट टेक्नीशियन, रिगर, इसका फोल्डर और यानी कि E&I और मैकेनिकल सिविल का सारा काम होता है। हमारे वहाँ एल्युमिनियम फिटर का भी इंटरव्यू होता है और हमारे वहाँ ट्रेनिंग भी होता है, जैसे कि वेल्डर का ट्रेनिंग होता है, पाइप फिटर का ट्रेनिंग होता है, इलेक्ट्रीशियन का ट्रेनिंग होता है। विदेश जाए के तो बहुत लोग इच्छुक रहेला, लेकिन लोग के एगो रास्ता ना मिलेला। लोग तनी फंसे से भी घबराला। तो रउआ जौन गुजरात मुंबई लोग जाके दर दर के ठोकर खाता, वो लोग के सुविधा देवे खातिर रउआ देवरिया में अपन ट्रेनिंग सेंटर खोल देले बानी। एजा लोग के का सुविधा मिल सकत है? यहाँ पर लोग के यहाँ से हम सारा ट्रेनिंग करवा करके, टेस्ट मरवा करके, क्लाइंट के बुला करके टेस्ट करवावेनी। टेस्ट करवा करके यहाँ से आदमी के वीज़ा मंगवाल जाला। वीज़ा अइले के बाद ही केहू से कोनो प्रकार के लेन देन होला। पैसा के लेन देन वीज़ा अइले के बाद ही होला। यानी कि कोई तरह के पैसा फंसले के डर ना बा। और हमारे यहाँ से लेके बम्बई, गुजरात हर जगह से काम चलेला। हमारा वहाँ भी ऑफिस बाटे और यहाँ भी ऑफिस बा। बड़ौदा में भी ऑफिस बाटे, बॉम्बे में भी ऑफिस बाटे और देवरिया में भी ऑफिस बाटे। देखिए यहाँ के अजय सिंह जी बानी। अगर रउआ कंस्ट्रक्शन से संबंधित विदेश जाए के चाहतनी, अपन परिवार के स्थिति बदले के चाहतनी, पैसा अच्छा कमाए के चाहतनी, तो रउआ देवरिया इस्कॉन प्रशिक्षण केंद्र में आई। जितना ट्रेड जोन रउआ अपना ट्रेड में जानकारी बा, रउआ ओमे आके इंटरव्यू दी। एजा क्लाइंट इंटरव्यू यहाँ के करावेनी। विदेश रउआ जाई, बंद कर दी। रउआ विदेश जाई, रउआ इहे दिल्ली जाएम, बॉम्बे जाएम, कलकत्ता जाएम, चाहे गुजरात जाएम, तो रउआ रूम लेके रहे के पड़ी, खाए के पैसा अलग, नौकरी ढूंढे, ओकरा बाद रउआ ई सब टेस्ट मार सकतनी। लेकिन रउआ एजा अगर बानी यूपी बिहार में, पूर्वांचल में, तो रउआ देवरिया में इंटरव्यू देके यही जी से सीधे राउर मेडिकल, अगर नॉर्मल मेडिकल बात एजा लोकल में ही हो जाए कि कहीं और जाए? नॉर्मल मेडिकल आप कहीं से भी करा के दिया जा सकेला। देवरिया में, सिवान में, गोपालगंज में, गोरखपुर, जहाँ यानी कि आपके जहाँ सुविधा होगे वहाँ से करा के दिया जा सकेला। हमने कोनो पाबंदी ना बा कि आप यहीं से कराई। गमका मेडिकल बा तो लखनऊ से भी हो सकता, पटना से भी हो सकता। गमका मेडिकल लखनऊ, पटना और कलकत्ता, जयपुर, अहमदाबाद, बम्बई मुख्य स्थान से होला बस, और कहीं से ना होला। रउआ अपन खाली कॉन्टेक्ट नंबर बता दी कि रउआ गुजरात में भी काम करावनी। अगर केहू वीडियो देखता गुजरात में बात तो रउआ से कॉन्टेक्ट कर ली। हमार कॉन्टेक्ट नंबर बाटे 7320837359। एगो और नंबर बोल। एगो और नंबर बा हमार 7600784867, जो हमारा बहुत पुराना नंबर बाटे। ये लगभग 20 साल से हमारा नंबर चालू बाटे। देखी
राउर हालात बदले खातिर यहाँ के रउआ देवरिया में भी यहाँ के ऑफिस बा, गोरखपुर में भी ऑफिस बा, मुंबई में भी ऑफिस बा, गुजरात में भी ऑफिस बा। रउआ जहाँ भी अपन जॉब करतनी या जॉब से रिलेटेड रउआ विदेश जाए के चाहतनी कंस्ट्रक्शन लाइन से, तो यहाँ से कांटेक्ट करी, जौन यहाँ के नंबर बोलनी आके अपन इंटरव्यू दी आ जाई। एगो बात बताई भैया कि कोनो लोग के फंसे फंसावे वाला बात ना रही। हमारे वहाँ से कोनो फंसे फंसावे वाला बात ना बटे। जैसे कि हमनी के मैक्सिमम एम्प्लॉयमेंट वीज़ा का ही काम कर जाला। कंपनी के क्लाइंट वहाँ से आवे ना और वहाँ से आकर के यहाँ पे इंटरव्यू लेवे ना। इंटरव्यू लेने के बाद वो आदमी के यहाँ पर ऑफर लेटर एग्रीमेंट सब साइन हो जाला। सब साइन भइले के बाद ही हमनी के कोनो आगे के प्रोग्राम तय कइल जाला। रउआ के बता दी कि एजा से रउआ विदेश अगर जाए के होके ना तो बहुत गाइडलाइन फॉलो करे के पड़ेला। ऐसा नहीं के कि रउआ आईनी या इंटरव्यू दे देहनी और ओकरा बाद रउआ कहीं कि अब हम ना जाए, तो ई सब गलत बात होला। रउआ पर खर्चा पड़ेला, ऑफिस के खर्चा पड़ेला, यहाँ के क्लाइंट बोलावे नहीं ओकर खर्चा पड़ेला, वीज़ा निकलेला ओकर खर्चा होला। तो रउआ अगर मन बना लेले बनी कि विदेश हमरा जाए के बा आ पैसा कमाए के बा, अपन स्थिति बदले के बा, तो रउआ एक बार जरूर यहाँ के नंबर पर संपर्क करी, अपना ट्रेड के जानकारी ली कि हमरा ट्रेड के इंटरव्यू कब बा आ कहाँ बा, और ओकरा अनुसार रउआ इंटरव्यू दे के मनचाहा पैसा जाके विदेश में कमाई। नमस्कार।